सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जननायक कर्पूरी ठाकुर के जयंती आज हे, उनकरा सत सत नमन। गणतंत्र दिवस के अवसर पर होवे वाला फुल ड्रेस रिहर्सल में मिस्र के सेना होयलन शामिल। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि महाराणा प्रताप कोई एगो जाति के न सभे के साथे लेके चला हलन। तब उन्हें ललन सिंह कहलन कि महाराणा प्रताप लेखा दृढ़ इच्छा शक्ति वाला हथ बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। कांग्रेसी दिग्विजय सिंह सर्जिकल स्ट्राइक पर फिर से खड़ कैलन सवाल। बिहार में उर्दू, फारसी, अरबी लेल अलगे से विशेष टीईटी आउ एसटीईटी करावल जाए। गणना से छूटल परिवार 25 से पहले करा सका हथन अपन नाम शामिल। 97 किलो गांजा और 4 लाख नगद रुपया के साथे बलुआ बाजार से दूगो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। जिलाधिकारी कृष्णैया हत्या मामला में आजीवन कारावास काटैत आनंद मोहन के हो सका है रिहाई। सिवान के लकड़ी नबीगंज में जहर वाला दारू पिए से अबले 7 आदमी के है मौत के खबर। रूस कहलक है कि यूक्रेन के शक्तिशाली हथियार देवे वाला देश तबाही बोला रहलन है। तंग हाल पड़ोसी पाकिस्तान के कराची से इस्लामाबाद तक बिजली हो गयल गुल, ओकर राष्ट्रीय ग्रिड में आयल है खराबी। अमेरिका में भारतीय के सामने नौकरी के है संकट, IT sector से कैकन आदमी के निकालल जा रहा है। मोहड़ा के किशनपुर गांव में घर में घुसल दूगो चोर के गांव वालन कैलन जम के धोलाई, एक चोर के हो गए मौत। समाजसेवी सुरेश नारायण के गया जी में देल गेल श्रद्धांजलि। फल्गु में बालू खनन कर्मचारी के साथे कैल गेल है मारपीट। भारत और न्यूजीलैंड के बीच तीसरका वनडे मैच आज इंदौर में। भारतीय क्रिकेटर महाकालेश्वर मंदिर में कैलन पूजा अर्चना। मेरी कॉम के अध्यक्षता में खेल मंत्रालय आरोप के जांच लेल कमेटी गठित कैल। महिला पहलवान सभे लगलन है संघ पर आरोप। ऑस्ट्रेलियाई ओपन के पदार्पण करे वाला अमेरिकी खिलाड़ी शेल्टन क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। जाड़ा धीरे धीरे कम रहा है, बाकी अभियो जाड़ा से बचे के है जरूरत। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।